सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्र सरकार वापस लेलक छोटहन बचत योजना पर ब्याज दर में कटौती वाला प्रस्ताव। वित्त मंत्री कहलका कि ई भूल से हो गेल हल। दूसरका चरण में बंगाल में 80% त आसाम में 73% पड़ल वोटिंग। ममता बनर्जी लगौलन सभे पर ढेर सारा आरोप। कोरोना तेजी से अपन गोड़ हाथ पसार रहल है। देश में रिकॉर्ड 72,000 नया कोरोना के मामला अयलक है त 459 आदमी के मरे के भी खबर है। अपन राज्य बिहार के सभे जिला में एक्टिव केस भेटायल है। सबला बेसी 174 केस पटना में भेटेलक है। अप्रैल महीना में रोज लगावल जाए कोरोना के टीका। बिहार में अब जमीन रजिस्ट्री के साथे साथे हो जाए दाखिल खारिज। एकर शुरुआत बिहार के राजस्व भूमि सुधार मंत्री राम सूरत राय करलन। देश देशांतर मगहिया खबर के 32वां कार्यक्रम के अंतर्गत चैती गीत माला के आयोजन करल गेल, जेकर अध्यक्षता जयप्रकाश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। आरएसएस भविष्य का भारत के उर्दू अनुवाद जल्दीए छपत। दिल्ली रानीबाग सब्जी मंडी में आग लगे से 40 गो दुकान जर के राख हो गेलक। अभिनेता रजनीकांत के भेटायत 2019 के दादा साहेब फाल्के पुरस्कार। भारत दुनिया के 42 देश के बेचत अपन देश में बनल हथियार। संयुक्त अरब अमीरात सबला बड़का खरीदार। अमेरिका भी है लाइन में। नवादा में 3 गो आउ आदमी के मौत हो गेलक। अब मरे वाला के संख्या 12 हो गेलक। दर्जन भर अभियो लोग बीमार हथन। अमेरिका के बेसिमल विश्वविद्यालय में पढ़ावल जाए स्वामी सहजानंद सरस्वती के आत्मकथा। 6 महीना में दोसर बेर पाकिस्तान टिकटॉक पर से रोक हटा देलक। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन 2024 के बादो 2 टर्म राष्ट्रपति बने वाला बिल पास करवा लेलक। अब उ 2036 तक राष्ट्रपति बनल रहतन। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन H-1B visa पर लगल प्रतिबंध हटौलन। नेपाल में कोरोना के बावजूद 9 मई से जनगणना शुरू कैल जायत। फ्रांस में 3 हफ्ता लेल लॉकडाउन लगा देवल गेल। म्यांमार में आंदोलनकारी सभे जरौलन संविधान के प्रति। गांधीवादी द्वारको सुंदरानी के समन्वय आश्रम परिसर में होयल राजकीय सम्मान के साथ अंतिम संस्कार। गया जिला में 11 गो पंचायत के नाम इवेर न भेटाए। अब कुल यहाँ 321 गो पंचायत बचल है, जकरा पर होए अगला चुनाव। गया जिला के इमामगंज के उठ रहा है जिला बनावे के मांग। गुरुआ प्रखंड के बर्मा पंचायत के नसेर गांव में मनरेगा से लगवल गेल 100 गो महोगनी के पेड़ असामाजिक तत्व काट देलन। शेरघाटी सत्संग नगर मोहल्ला स्थित कोल्ड स्टोरेज में आग लगे से अफरा तफरी मच गई। बेलागंज के सिंघौला गांव में एक्के परिवार के 8 लोग कोरोना पॉजिटिव पावल गेलन। अब कुछ खेल के समाचार। मरिया शकारी ओसाका के 23 मैच के विजय अभियान के आखिरकार रोक दिलन। न्यूजीलैंड बांग्लादेश के T20 series 3-0 से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के 9 गो शहर में खेलल जाए महिला विश्व कप फुटबॉल 2023 के मैच। जहां तक मौसम के सवाल है, मौसम छने छन बदल रहा है। मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोती। चली चले एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।